हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। दोस्तों, आप सभी का हमारे YouTube चैनल में बहुत बहुत स्वागत है। कुबेर जी धन की देवता है। वह हमें धन प्रदान करते हैं, पर कई बार हमारे जीवन में धन की समस्या हो जाती है। धन के अभाव के कारण हमारा जीवन बहुत ही कष्टमय और चिंताग्रस्त में बीतता है। धन आज के जीवन में बहुत ही ज़रूरी है। हमारे सारे काम धन के ही उपरोक्ष में चलते हैं। धन हमारा जीवन है। हमारे जो जीवन के हर कामकाज में धन ही महत्वपूर्ण भूमिका निभाता है, पर धन होना बहुत ज़रूरी है। कभी कभी धन की समस्या से, कर्ज से मनुष्य बहुत ही चिंताग्रस्त हो जाता है। तभी कुबेर भगवान हमें इस सभी कष्टमय दौर से निकलने का रास्ता बताते हैं। कुबेर जी अपना वरद हस्त हम पर रखते हैं। इस वीडियो में हम कुबेर जी का अत्यंत प्रभावशाली मंत्र सुनने वाले हैं। यह मंत्र आप ज़रूर सुने और अपना जीवन सुखमय बनाएं। आपका जीवन बहुत ही उन्नति की ओर बढ़ता चलेगा। तो चलिए इस मंत्र का जाप शुरू करते हैं। यदि आपको हमारी वीडियोस पसंद आ रही हो तो आप हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें और कमेंट में जय जय कुबेर भगवान की जय हो लिखना न भूले। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। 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 ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय
श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं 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 श्रीं क्लीं वित्तेश्वराय
नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः।